अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। PDM जो सरबराही इजलास इस्तीफ़ाउनि वारे मामले ते इख़्तिलाफ़नि जो शिकार। पीपल्स पार्टी इस्तीफ़ाउनि ऐं लॉन्ग मार्च लाइ नवाज़ शरीफ़ जे ॾेह वापसीअ जो शर्त रखे छॾियो। पीपल्स पार्टीअ खां सवाइ PDM में शामिल नून लीग समेत 9 जमायतुनि पार्लियामेंट तां मुस्ताफ़ी थियण ऐं धरणो हणण जो फ़ैसिलो करे वरितो। असांजी जंग जो मैदान जबल न पर पार्लियामेंट आहे। नवाज़ शरीफ़ जंग लाइ तयारु आहे त इसाक डार समेत वापसि अचे। आसिफ ज़रदारीअ चयो आहे त मां जंग लाइ तयारु आहियां, पर मुंहिंजो डोमिसाइल मुख़्तलिफ़ आहे। नवाज़ शरीफ़ पंजाब जी क़यादत करे रहियो आहे। अहिड़ा फ़ैसिला न कया वञनि जंहिंसां राहूं जुदा थियनि। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ वालिद जे ॾेह वापसि वारी आसिफ ज़रदारीअ जी तजवीज़ जी मुखालिफ़त करे छॾी। मरियम नवाज़ चयो आहे त नवाज़ शरीफ़ जी ज़िंदगीअ खे पाकिस्तान में ख़तरो आहे। वापसि कीअं अचे? आसिफ ज़रदारी गारंटी ॾिए त मुंहिंजे वालिद खे कुझु बि न थींदो। आसिफ ज़रदारीअ मरियम नवाज़ जे बयान ते माज़रत कई त मरियम नवाज़ चयो त मुंहिंजो मक़सदु अवां खां माज़रत कराइणु न पर आसिफ ऐं बख़्तावर वांगुरु शिकायत करणु हुई। PDM मां हुकूमत खे को बि ख़तरो न आहे। अपोज़िशन मुल्क में इंतशार पखेड़णु चाहे थी। वज़ीर आज़म इमरान ख़ान जो वफ़ाक़ी काबीना खे ख़िताब। इमरान ख़ान चयो आहे त अपोज़िशन जी तहरीक जो को बि मक़सदु न आहे, रुगो चोरी बचाइण जी कोशिशि करे रहिया आहिनि। सियासी अॻवान संजीदा आहिनि त चूंड सुधारनि बाबति पार्लियामेंट में ॻाल्हियूं कनि। PDM जे सरबराही इजलास दौरान मौलाना फज़लुर रहमान बि सेनेट जे डिप्टी चेयरमैन वारी चूंड में गफ़ूर हैदरीअ खे अपोज़िशन जा 7 वोट घटि मिलण वारी वज़ाहत घुरे वरिती। फज़लुर रहमान चयो आहे त सेनेट में गफ़ूर हैदरीअ खे 7 वोट छो घटि पिया, ज़िम्मेवार केरु आहे? PDM जे इजलास दौरान सेनेट में अपोज़िशन लीडर ते पीपल्स पार्टी ऐं नून लीग में इख़्तिलाफ़। पीपल्स पार्टी ऐं नून लीग सेनेट में अपोज़िशन लीडर संदन हुअण वारे मुतालबे ते क़ाइमु। नवाज़ शरीफ़ हिम्मत करे वापसि अचे, सदस्य एयरपोर्ट ते इस्तक़बाल कंदासीं। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरीअ चयो आहे त पीपल्स पार्टी इस्तीफ़ाऊं न ॾींदी। बाक़ी इस्तीफ़ाउनि जूं ॻाल्हियूं कंदड़ पार्लियामेंट में वजूद ई नथा रखनि। इलेक्शन कमीशन इस्तीफ़ा न ॾिनी त तोहीन अदालत जी कार्रवाईअ लाइ दरख़्वास्त ॾींदासीं। मरियम नवाज़ ख़िलाफ़ चौधरी शुगर मिल्स ऐं मनी लॉन्ड्रिंग में मुबैना तौर मुलविस हुजण जा केस जांच हेठि आहिनि। हूअ मुल्की फ़िज़ा खे डफेर तारीफ़ धकेलण जी कोशिशि करे रही आहे। नेब लाहौर मरियम नवाज़ जे बयान ते वज़ाहत करे छॾी। बयान में चयो वियो आहे त नेब अदले ऐं अमन अमान बाबति इदारनि ख़िलाफ़ बग़ावत सां भरपूर बयानबाज़ी कई वई। मरियम नवाज़ जे बयानबाज़ीअ जो मक़सदु शरीफ़ ख़ानदान जी करप्शन मनी लॉन्ड्रिंग जी केसनि खे रंडक विझणु आहे। सुप्रीम कोर्ट इन 75 डस्का ते नंढी चूंड बाबति इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो मुअतल करण वारी PTI जी इस्तदा रद्द करे छॾी। जस्टिस रिमाक्सनी ने चयो आहे त इलेक्शन कमीशन आइनी इदारो आहे, फ़ैसिले खे रद्द नथा करे सघूं। दरिया खान मरी भरिसां मुगिया मोरी इस्ताप वटि ट्रक जो मोटरसाइकिल खे ज़ोरदार टक्कर, जंहिं जे नतीजे में मोटरसाइकिल सवार कोटलालू रहवासी रज़ा मोहम्मद उर्फ़ बबलू ख़ासकेली मौक़े ते चीपाट जी फौत, जॾहिं त काशिफ पुट मोहम्मद याकूब मरी सख़्तु ज़ख़्मी थी पियो। ज़ख़्मीअ खे फौरी तौर रूरल हेल्थ मुंतक़िल कयो वियो, जॾहिं त वाक़े वारे हंधि पुलिस पहुची लाश ऐं ट्रक पंहिंजी तहवील में वरिती ऐं ट्रक ड्राइवर फ़रार थियण में कामयाब। कराची वासण मसीह बिरादरीअ जी औरत ख़ालिदा राहिल मसीह जो पीरसन वालिद ख़ादिम मसीह ख़ालिद मसीह ऐं ॿियनि सां गॾिजी पंहिंजे मुड़ुस जे क़त्लनि जी गिरफ़्तारीअ लाइ नवाबशाह प्रेस क्लब जे ॿाहिरां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। हुन चयो त NIC VDA कराचीअ में OTI मैनेजर तौरु कमु कंदड़ मुश्ताक मसीह खां 1 साल अॻु मुंहिंजे मुड़ुस राहिल मसीह 5 लख रुपया वरिता हुया। किरोना वबा सबबि अदा न करण तां मुश्ताक मसीह खेसि सख़्तु तशदुद जो निशानो बणायो, जंहिं सबबि हू बेहोश थी वियो, जंहिंखे इस्पताल मुंतक़िल कयो वियो, जिते हुन दमधणी हवाले कयो। हुन चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान IG सिंध ऐं वसवारनि खां इंसाफ़ जी अपील कंदे चयो आहे त मुंहिंजे मुड़ुस जे क़ातिल खे जल्द गिरफ़्तार कयो वञे। डिस्ट्रिक्ट नौशहर फेरोज़ में 31 साल गुज़री वञण बावजूदि सिविल अस्पताल खे डिस्ट्रिक्ट अस्पताल जो दर्जो न मिलण ख़िलाफ़ एहतिजाज, जंहिं ते हुननि चयो त मुल्क में किरोना वबा बावजूदि हिते वेंटिलेटर जी सहूलियत मौजूदु न आहे। ECG पैथोलॉजिस्ट अल्ट्रा समेत को बि माहिर डॉक्टर मौजूदु न आहे। 4.5 करोड़ खां वधीक बजट वारी हिन अस्पताल में
दवाऊं बि नथियूं ॾिनियूं वञनि। हुननि चयो त वज़ीर आला सिंध जे हुकूम ते अमल कंदे जल्द ई हिन खे डिस्ट्रिक्ट जो दर्जो ॾिनो वञे। शोएब अली उमराणीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।